किसी का भी नाम आएगा तो पवन सिंह के बाद ही आएगा, पहला ब्रांड पवन सिंह ही है। ये डायलॉग तो भैया आप लोग पवन सिंह के मुंह से भी सुनले बानी जा। अब पवन सिंह डायलॉगवा खाली सही आके नहीं घन बक देले, बल्कि वो क के देखावत अरे। जी हाँ, ब्रांड के मतलब पवन सिंह, लेवल के मतलब पवन सिंह, और भोजपुरी में जो कुछ भी नया करत अरे वो करत अरे पवन सिंह। जी हाँ, आज उनका एगो गाना रिलीज हो गई बा काला ओढ़नी, और हमरा ऐसा नहीं लागत कि आप लोगों गाना के ना अभी तक देखले हो कब्जा, काहे कि जितना भी लोग भोजपुरी के सुने देखे वाला बा सब कोई जो कि काला ओढ़नी गाना के इंतजार करत रहे, और आप लोग के बीच में काला ओढ़नी गाना रिलीज हो गई। बाप रे बाप, का गाना बा। जी हाँ, गाना के मुखड़ा जो बाबू सीधे दिल के छेदता कि काला ओढ़नी के मोरनी दीवाना हो गई नी। और एक गाना में जो एक्शन देखावल गया, पहली बार कोनो भोजपुरी गाना में इतना ज्यादा हमनी के एक्शन देखे के मिला था। पावर स्टार पवन सिंह के एंग्री लुक दिखावे के मिलल बा, और का डांस कैले बड़े। डांस के साथे साथे आप लोग बैकग्राउंड के लोकेशन देखी जा, लागते नहीं कि हमनी के भोजपुरी के गाना है एगो लेवल टच कर दिले बड़े पावर स्टार पवन सिंह। और भोजपुरी इंडस्ट्री के सच में करता धरता आज के डेट में बन चुकल बड़े पावर स्टार पवन सिंह। जी हाँ, भोजपुरी इंडस्ट्री के आज के डेट में इकलौता ऐसा सिंगर बड़े पवन सिंह जिनकर गाना के हर एक एक्टिविटी के लोग देखे खातिर इंतजार करता। जी हाँ, गाना आवते ही 1 घंटा के अंदर ही बवाल मचा दिले बा। एक मिनट में गाना पर 10-10 हजार 20-20 हजार व्यू मिल रहा बा, और कमेंट बॉक्स में तो तारीफ के बौछार लागल बा। जी हाँ, सब कोई तारीफ कर रहा बा, केहू भी ऐसा कमेंट बॉक्स में नहीं खे जे गाना के तारीफ नहीं करत, काहे कि गाना तारीफ करे लायक ही बा। जी हाँ, एकरा के कुछ कहल जाला, कुछ नया कइल, कुछ यूनिक कइल, और अपना फैंस के बीच में कुछ अच्छा दिहल, जेकरा के लोग देखे और देखला के साथे साथे शेयर भी करे और 10 लोग के दिखावे भी। जी हाँ, ये ऐसा गाना बा भैया कि जितना भी लोग भोजपुरी गाना से, भोजपुरी एल्बम इंडस्ट्री से थोड़ा सा घृणा करेला, समाज में कुछ ऐसा लोग बा, उ लोग के पास ही गाना भेजल जाए कि तनी अखिया फाड़ के देखो, ई भोजपुरी के लेवल है, ई भोजपुरी के गाना है जो पवन सिंह ले बड़े। जी हाँ, तो सच में पावर स्टार पवन सिंह सही नहीं कहले कि भोजपुरी के पहला ब्रांड पवन सिंह ही है, इस साबित भी कर रहा बड़े। जी हाँ, बहुत ही शानदार, लाजवाब, धमाकेदार, शानदार गाना आ चुकल बा। काला ओढ़नी आप लोग के बीच में रिलीज हो चुकल बा, और पहली बार ऐसे भोजपुरी में हो रहा बा कोनो गाना के पीवीआर में रिलीज कइल जा रहा बा, थिएटर में रिलीज कइल जा रहा बा। जी हाँ, आज लखनऊ में गाना के इवेंट बा, वो भी लखनऊ के पीवीआर में। जी हाँ, वहां पे पावर स्टार पवन सिंह भी पहुंचा तारे, पूरा मीडिया कर्मी भी पहुंचल बड़े, रील्स स्टार भी पहुंचल बड़े, बड़े बड़े नेता भी और रिस्पेक्टेड लोग भी उजा पहुंचता, और सब कोई के बीच में गाना के इवेंट रखल गिल बा। और सच में गाना के हर लोग के पास पहुंचावे के बाद दिखावे के बाद कि भाई हमनी के भोजपुरी इंडस्ट्री के लेवल एहिजा तक पहुंच चुकल बा। तो आप लोग भी ये गाना के खूब ज्यादा देखी जा, और देखला के साथे साथे और लोग के पास शेयर करी जा, लोग के दिखाई जा कि देखी हमनी की भोजपुरी के लेवल है। गाना के डिस्क्रिप्शन में लिंक दे दिल बानी, आप लोग सर्च भी ना करे के पड़ी, डिस्क्रिप्शन में लिंक दे दिल बानी, लिंक पर क्लिक करके आप लोग ये गाना के देखी जा और ज्यादा से ज्यादा शेयर करी जा। मिलते हैं भैया अगला वीडियो में एगो नया न्यूज के साथ है, तब तक के लिए बाय बाय, टेक केयर, जय हिंद, जय भोजपुरी।